ओहो, ए महारानी, के सेवा में लाग रही सै इसके? अरे वो डांगरां का काम तेरा बाप करेगा के? माँ, एक बार बेबे ने सुआऊं। बेबे ने सुआऊं सूं? के करेगी इन बेब्यां का? हद कर दी तन्ने तो, यो लंगार का भर दिया उरे बाड़ा। अरे किम धर्मशाला सै, हैं? ये बेबे ने तो पड़ी रहण दे, खड़ी हो। आई चाल के बेबे आली। सुआ ले। क्यों? गांठणी सै मन्ने, कितने ना मर रही है। इन्ने मुंह काढ राख्या सै, तेरा कितनी काम की। अर तेरा शर्म सै कोनी, कित जागी? अरे खड़ी हो, बात सुन। ईब तो यो एक और लंगार जाम दिया सै, आगे मन्ने पोता चाहिए। बड़े अरमान थे, अक मैं भी ले जेठा पोता होगा, आंगली पकड़ के स्कूल में छोड़न जांगी, जाके सत्संग में मेरे पोते ने प्रसाद दुआ के ल्याऊंगी। और तन्ने मनुस ने के कर दिया यो? फिर माँ, मेरे के हाथ में है किमे? क्यों? और मेरे हाथ में सै, हैं? लगर लगर मन्ने बेटे जाम दिए, तेरे के आग लाग रही थी? सत्यानाशन सै ना परे। तै के चाहवै सै अक मेरे बेटे की नाम ना चाल जा, हैं? अरे सुन, घणी चपाली बनने की जरूरत ना सै। माँ, इतना करड़ा ना बोल, मेरा दर्द हो करड़ा, मैं तेरी नाड़ तोड़ दूं तो भी ताज्जुब कोन्या। आगी समझ में? और खैंच खैंच के इससे मर मड़ा होते। अरे सुन, वो जो घी धरया सै ना, उसका नस्कर का तन्ने हाथ भी लगा दिया, और जो एक चम्मच भी घी काढ लिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चल, डांगरां ने सानी गेर। पंडी सा परहेज जाना, लंगार ने फूकूंगी मैं ठा के। आगे, चल, बाहर ने। ले बेटा, खा ले। खोआ गेर राख्या सै इसमें। अर देखे, खूब खाया कर, हैं? अर पढ़्या कर। अर बेटा, जिब तन्ने नए कपड़े मंगाने हो ना, तो तू मन्ने बता दिया कर। ठीक है दादी। और के? अर मेरे बेटा ने बढ़िया बढ़िया कपड़े, देखे, ईब गाभरू हो जा सै ले कोई दिन में। पोते की तो न्यारी ए बात हो सै, जाऊं ना बाजार में, अर किते लेके जाऊं गेली, सारे न्यू कहेंगे, "ए बाला का पोता देख के सुथरा सै, ए बाला का पोता देख।" अर सारे ने राम राम करेगा। बेटे अच्छे संस्कार दे राखे सै, सबके पाँव छुआ सै। माँ, इसे ना उसके धोरे ना लगण दिया कर, बिना बात के इस पे भी परछाई गेर देगी अपनी। परछाई, परछाई कोन्या, वा काले मुंह आली तेरा के कर देगी छोरे के, उसके धोरे मत जाण दिया कर, यो काम तेरा सै। अर तू लाडां में आ जा सै, मेरी जिठानी सै, फिर के हो गया तो? माँ, मैं तो इस तै भतेरा समझाऊं कि अपनी ताई धोरे ना जाया कर, लेकिन यो भी तो नहीं मानता मेरी। मम्मी, तू नू क्यां तै बोलै है? मेरी ताई मेरे तै बहुत लाड करे है। एक मारूंगी, ज्यादा ही तारीफ करेगा उसकी। ए, छोरे तै धमकाण की कोई जरूरत ना सै, आगी समझ में? अरे बेटा, के माँ अच्छी ना सै वा, के बेरा के खुआ देगी तन्ने? क्यों, उसके तो टींगरी टींगरी होवां सै, अर उन छोरियां के गैल भी ना हांड्या कर। अच्छा, आज पाछै ना जाइए उड़ै। ठीक है दादी। ठीक है दादी, जो कुछ कहे वो सब तेरे आगे आवे है। नू कहेगा, "मम्मी, मन्ने या चीज चाहिए," एकदम आगे ला के देऊं हूँ, फिर भी उनकी तारीफ करता रहेगा, मेरी ताई नू, मेरा ताऊ नू। अर तू और सुन ले, उन टींगरियां ने सै ना धोरे ना सुआया कर, देखूं जिब्बे उन्ने घेरी राखेगी, के लाड खिंडाया करे, हैं? भगवान ने सुथरी सुण ली, एक पोता और दे दे, यो गाभरू हो गया, बस मौज ए मौज मेरे तो। उसतै तो आस लागदी कोन्या मन्ने, अक वा पोता का मुंह दिखा देगी मन्ने। अभागण इसी होया करे, वा कुण सा बेटा का मुंह देख लेगी। अर घर का काम, रसोई का, यो तो तू करया कर, अर खेत में पैली राख्या कर वो नोहरे का काम। ठीक सै माँ, इस चीज की तू टेंशन ना ले, घर की जिम्मेदारी मेरे पर छोड़ दे, मैं अपना आप संभाल लूंगी। कदे कदे तो इसा जी करे, उन्ने जहर दे दूं जणू तो उस छोरियां ने, अर कर दूं काम तमाम। भुंडी ए बहुत लागे सै, जड़े देख उसे कूणा में टींगरी। छोड़ ना माँ, तन्ने के लेना। अच्छा, एक बात करनी थी तेरे ते। 50,000 रुपए चाहिए थे, वो मेरे भाई ने जरूरत पड़ रही है। हे बेटी, किसी बात करे सै, 50,000 मैं तन्ने लगदे सी दे दूंगी। क्यां नै उस काले मुंह आली आगे जी करा करे, ठीक सै? ख्याए का भी सर ना रहण दूं बेटी, तन्ने मेरी झोली में खुशी ए इतनी घाल दी। ठीक सै माँ, इब तम इस तै खुआ दो, मैं थारे वास्ते भी किमे बना के ले आऊं। तै मेरी खातर दूध में पत्ती गेर ल्या। ठीक सै। खूब खाया कर बेटा, हैं? अर देखो, गूंद के लाडू घाल राखे, एक सवेरे रोज दूध गैल खा लिया कर। रे लीला। सुणा भाई जीते। ठीक सै, आच्छा खंडका बांध्या भाई। हाँ भाई, अपणा हरियाणा की शान है खंडका तो। वाह भाई, सुथरा लग गया भाई खंडका तो। मन्ने तो वो घणे दिन हो गए बांधण ने। अच्छा, हाँ। मन्ने तो आज ही देख्या है। अच्छा। हाँ। बस तेरा किते ध्यान ना था भी। हाँ। यो तो शान है अपणा हरियाणा की, अपणा हरियाणा पे एक मुसीबत आ रही रे। के बात होगी भाई? अरे, वा गल्ले पंजाब पे, पंजाब में बाढ़ आ रही है। बाढ़ की? हाँ। हाँ, यो तो करड़ा काम हो रहा भाई, इन भाइयां तो मदद करनी पड़ेगी हमने। और अपने भी इतना उड़ै बरवाल, लताणी, कितना पानी चढ़ लिया। हाँ भाई, यो तो दिक्कत हो रही है सारे पानी की तो। खेत में गया था मैं, तेरे आला भी देख के आया था खेत। के ब्योंत सै? पाणी फालतू ए लग गया, तू भी तारया। ज्यादा पाणी है? ज्यादा पाणी है। फिर तो तारना पड़ेगा भाई। तारना पड़ेगा। पाणी तार ले, अच्छा। किमे दो पीस्यां का हो जा जुगाड़, ठेके के पीसे दिए जा। हाँ भाई, यो तो काम करना पड़ेगा। हाँ। अगले भी तो देने हैं। सांझ नै कट्ठे होवांगे प्रेस में। अच्छा। उड़ै पंजाब में मदद पहुंचाण खातर किमे पीसे कट्ठे करांगे। भाई, बड़ा काम मिल काम भाई, भाइयां की मदद तो करनी पड़ेगी। और? अपने तो बड्डे भाई हों। और बिल्कुल। मजबूरी के बेरा किस में आ जा भाई। ना करया किस में आ जा। हाँ, काल नै म्हारे में आ जा भाई, म्हारी तो को भाई मदद करेगा। और पंजाब में देखे, उड़ै दिल्ली में कितना साथ दिया था पंजाब नै अपना। हाँ, बहुत घणा साथ दिया था उड़ै। इसमें किसान किसान आंदोलन में। आंदोलन में, हाँ। हाँ। ठीक है, अभी संभाले तू। ठीक है भाई साहब। ठीक है। ठीक है भाई जी, ते। ओके। के बीमारी बढ़ रही है? के बीमारी बढ़ रही है रजनी? मन्नै इसा लग रहा है जणू पेट तै हूँ। पेट तै है? के करके मानेगी? हैं? तीन छोरी पहले ही जाम राखी है तन्नै। फिर मेरे कौन सा हाथ में है बेबे? हाथ में तो तेरे ही सै। जे तू मानै तो ऑपरेशन करवा सकै है, लेकिन ना, तन्नै तो छोरियों की लाइन लगाणी उरै। वो तेरा जेठ तो कोन मानदा, वो भी न्यू सोचै जणू मेरे भी एक बेटा हो जावै। मनुष्य का कदे भी बेटा कोनी होया करदा, ठीक? अर इस चीज नै एक्सेप्ट कर लो कि तम मनुष्य हो। रजनी, इतनी पढ़ी लिखी हो के बेबे तू भी ये माँ आली बात करे है। माँ साची बात करे है। जब तेरी परछाई मेरे छोरे पे पड़ै है ना, उसकै जदे चोट लागे है, तो मेरे हिसाब तै तो मनहूस ही होई ना तू। ये टेसरे बहा के ना दिखाया कर मेरे आगे, ठीक है? फालतू के ड्रामे करण लाग जा है। किते ना मरदी तू, जाके ना इसकी सफाई करवा आ, कोई फायदा कोनी इसनै रख के। जरा सा इसतै कुछ कहण दे कोनी, और ड्रामे करने शुरू कर देगी। चल, निकल उरै तै। मनहूस किते की। अड़ै रो रो के, रो रो के न्यू सोचेगी जणे इस पर तरस खावेंगे, म्हारे बस की तो कोनी तरस खाणा। मैं तो न्यू कहूँ, माँ तै इनतै न्यारे कर दे, ना तो इनकी शिकल दिखेगी, ना बिना बात के कलेश होगा। पर मेरी माँ भी तो कोनी मानै ना, माँ भी न्यू कहै ना, पड़ी रहेगी, काम करती रहेगी, करेगी या काम। ओह, इब थोड़ा सा शांति में जी आया सै। घर नै तो जी ए ना लागै, चाहे किसा ए महल हो, बंद घर में मेरा तो कति जी ना लागै, देख खुली खुली बाल लागै सै। न्याल सी हो रही सै। सही है माँ, तू खा खुली खुली बैल, अर हमनै घोट दे उस घर में। के बात होगी? तमनै महल भावैं थे, कोठी बणा दे, कोठी बणा दे, हमनै तो कोठी बणा दी। कोठी बणा दी, वो भी ठीक, हम रहण लाग रहे हैं, वो भी ठीक, लेकिन जो वे मनहूस म्हारी गेल्या रहण लाग रहे हैं, वो मेरे कोनी भावै। बेटी, इब कित काढ द्यूं? हैं, न्यू तो बता दे। गाड़ दी भतेरी नकटी सै वा तो, इतनी दबड़काऊं सूं, इतनी दुखी होयोड़ी सुसरी, गोली खा ले, फांसी खा ले, पर नकटी इतनी बेशरम सै, अक माड़ी सी भी टस तै मस नहीं होंदी। गोली तो वा तन्नै खुआवेगी जा। मन्नै खुआवेगी? हाँ। इतनी हिम्मत सै उसकी? हिम्मत? पेट तै है अगली। हैं? ऐ के, खिला लिए चौथी पोती। ए, जबान नै बंद राख। के बेरा इब काल कै पोता ए हो जा। अर इसी बावली कोन्या, इतना लंगार खिंडा दिया इन्हां छोरियां का, अर आगे मैं पोती हो जाण दूंगी। तेरै जचै सै या बात? मेरै कोनी जचदी, जदी बताण लाग रही हूँ आके। शुरू शुरू के महीने में चेक करके डॉक्टर बता दिया करै, बाद में कोनी बतांदे, ठीक? जाके ना इसनै दिखा ले, अर के बेरा कितने दिन चढ़ रहे हो इसके। म्हारे तै लको राखी हो इसनै, मन्नै तो आज बेरा पाट्या। साची भी बोलै सै, तन्नै क्यूकर बेरा पाट्या? कदे झूठ बोल दियो तू भी, अर डॉक्टर के ओड़ लगवा दी। ठीक सै माँ, तेरी बहू सुच्ची अर तू सच्ची, हम तो झूठे सैं, ठीक? अपने आप बताया उसनै अपने मुंह तै। तो उसनै इब ताईं मेरा मुंह कोनी फूक्या, हैं? मैं घर में कोन्या के? मन्नै के बेरा, तन्नै एक बार उसकी पहले सफाई करवा दी, जां तो उननै ना बताया होगा। हाँ, घणी स्याणी सै, पर तू चिंता ना कर, मन्नै भी बाला कह दिया करै। देख, आज ए गंडा बांध दी उसका, अर वो डॉक्टर सै ना, उसनै मैं पहले समझा के आ रही हूँ, मन्नै पोती कती नहीं चाहिए, फूटी आंख भी नहीं सुहांदी, चाहे सै ये भी मर जाओ, पर इब का तो पोता ही होएगा। इब का 10,000 रुपये और दे आई है उस डॉक्टर ने, ताकि अपने मुंह ना बंद रखे वो। समझा रख्या सै, 5,000 रुपये तो दे के आई थी गेली बार उसने, मैं कह काकी ने, अक भाई देख, मैं लेके आऊंगी, किमे इसा जुगाड़ सुन ले, मन जान मैं आज पोता ने खिला लियूं। फिर वो न्यू कहता, तू चिंता ना कर ताई, मेरा यो ही काम सै, और जिनका सै ना छोरी हो सै, देख पीसे तो लागेंगे, पर मैं ना यो काम लुकमा करूँ सूं। मैं तो एक बात कहूँ माँ तने, इन दोनों का तलाक करवा दे और दूसरा ब्याह करा दे भाई साहब का। कह तो ठीक सै, ये बात तो मेरा बेटा ब्याहण जोगा सै, अर बतख बरगी बहू ल्याऊं दाऊं सुथरी। पर बेटी, या नकटी लिकड़े भी तो कोन्या। देख, मन्ने तो इतनी दुखी कर राखी सै, मैं तो न्यू सोचूं, कोई घेर में लटकी पा जा फांसी फूसी, अर कह द्यां पेट में दर्द हो गया। पर ना, या भी छोरन छोड़ के राजी नहीं। या कोन छोड़े माँ, अरे देखिए, या हमने लटकावेगी, अपने आप कोन लटके। तो इतने ऐश आराम मिल रहे सैं, अर तू इसका थोड़ा सा ध्यान भी रखिए। अच्छा, खाण पीण का ज्यादा या जोर लगाओ ना, हाथ में तो खोस लिए, किमे जरूरत ना है। मैं तो बथेरा ध्यान राखूं हूँ। इब या कार्रवाई तो तू ही करेगी, इसने लेकर डॉक्टर के मर जा, क्या तो उरे बैठ के अपनी किस्मत ने कोसे है। ए, मैं चली जाऊंगी, तेरा भी गुस्सा सच्चा सै, मैं मानू सूं। ठीक सै, आज जाणा सै के? घरां चल जाइए, आज तो न्यू कहेगी, नहीं तो लै इसने भकाई होगी। फिर तू कुणसी डरै सै? तलाकण ने गुर्रिया घाल ले, अर किमे बात होगी तो मारे ही। मन्ने तो उसने इसी करड़ी करड़ी कह राखी सै, तो छोरा आगे भी तन्ने सांस काढ दिया ना, तो देख लिए, वो अरे यो भी पिंडिया पर लठ मारूंगी। यो भी ठीक सै, भाई साहब ने खेत में बिजी रखा है तू, और नहीं वो घर में बड़े ने देखा है इसके सांग, वो म्हारे ऊपर जूत बजावे बिना बात के। नकटी इतनी सै, खेत में जा ले सै, कदे रोटियां का बहाना, कदे क्या है का, टिंगर का इतना है जिक्र सै, पर मैं करूँ तो घी सा जुगाड़, अब थोड़े से परा परा ही रहेंगे। एक बात तो है माँ, चंट तो पूरी पड़ी तू, और मुझे भी चंट बनाने लाग रही है। तै तो बावली थी ए कोन्या, थोड़ी बहुत तन्ने पढ़ाई सूं मैं, मन्ने इतना ज्ञान कड़े था बोली। अर शाबाश बेटी, बढ़िया खा, बढ़िया पहर, ऐश कर जा। जो कहा उस पर गौर करिए माँ, खा ले हवा। ए तू जा, तन्ने तो मेरे भड़क बैठा दी। अर मैं तो परमात्मा ने कहूँ हूँ, इबका पोता ही पाणा चाहिए, अर जै होगी पोती, दोनों माँ बेटियां जहर दे दूंगी। रे जोगिंदर। हाँ भाई, ठीक या गाड़ी किसकी है? या गाड़ी तो उसकी मालक की है। वो टूर पर गए बालक बच्चा समेत, वो बोले, ओड़ा घरां खड़ी कर लिए, ओड़ा गाल में खड़ी हुई, को बालक बुलक आकर पाथर मार दे। अच्छा। हाँ। भाई, 15 तारीख हो ली, तनख्वाह मिली? तनख्वाह तो कोन दी है, उनको एक बार आ जाओ, फिर हिसाब किताब करेंगे, एक दो दिन का नाम ले थे, वहाँ दो चार दिन में घूम फिर के आ जाएंगे, फिर दे देंगे। चलो, वो पीसा की जरूरत सी हो रही थी। कोई ना, मैं कह दूंगा उनकी, घणी जरूरत सै तो और कित तै करूँ? ना, कोई ना, चला ले, ले लूँ तो काम। अच्छा, खेत में जाया? खेत में जाया के, पाणी थोड़ा फालतू हो रहा, खेत में तार के आया हूँ। पाणी और हम रे काम पाऊंगे, अपने खेत में ले हर बिल कर दे है वो। ना, बिल के कर दे है भाई, डोलियां पर को उतरण लग गया पाणी तो इतना आराम। अच्छा, पर डटदा है कोनी कल। घणा हो गया? और? थोड़ा बैठ गया भाई तो। उजाड़ उजूड़ तो कोनी होगा किमे? ना, न्यू तो उतरण का जुगाड़ है किमे तारया मैं। अच्छा। हाँ। फिर तू एक काम कर लिए भी, तू यो घरां छोटा मोटा डांगर ढोर आला काम कर लिए, मैं जाया हूँ उड़ै जुलाने, डांगर बंदोड़े खड़ खड़ लिया हूँ। लिया भी फिर। ठीक सै भी है। ठीक है। माता जी, आपका शक सही था, इनके पेट में लड़की है। लड़की? मानुस? पर डॉक्टर साहब, जो अपनी बात हुई थी ना, वो काम आप कर दो। मैं पैसे लेके आई सूं, लड़की मन्ने कोन चाहिए। माँ, तन्ने मेरी 6 महीने पहला भी सफाई कराई थी। मेरा शरीर में कमजोरी आ रही है। जे मेरा कुछ हो गया तो मेरी छोटी छोटी बेटी है, उनती कौन पालेगा? वो दिन कद आवेगा अक तेरा कुछ हो, और के जरूरत सै ना पालन की, जितना कहूँ ना उतना कर, समझ गई? डॉक्टर साहब, पैसे बता दो, अर बस जल्दी सी कर दो यो काम। माता जी, आपको पता तो है ही, ऐसे गैर कानूनी काम हम हॉस्पिटल में नहीं करते। मैं आपको मैसेज कर दूंगा, आप वहाँ पे ले आना। खड़ी हो ले बे, सारी सुन के लिकड़ेगी। चल। ले जी, ये 5000 तो ये लो, और काम हो जाएगा ना जी, दे दूंगी मैं। और देख, इसा काम कर दियो, आगे छोरी तो होवै ही नहीं बस म्हारे। माता जी, आप बिल्कुल चिंता मत करो, मैं लड़का होने की भी दुआई देता हूँ। बस, पोता होण की दे दियो मन्नै तो। वाह, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। नित्य। हाँ ताऊ। ले बेटा, हंसी, ले बेटा, यो फिर तोड़ दिया। हाँ, ठीक करो ना। के बात है, आज किसी कटोली में पड़ी है? कुछ नहीं जी। और ताप तुप चढ़ गया? ना जी, ताप तो कोनी चढ़या। और सिर दुखै है? सिर सी में भड़क हो रही है, चक्कर आवे है। ध्यान राख्या कर अपना। और? तो आज बीपी घट गया था तड़के ही। बीपी घट गया था? जब मन्नै एक बार बता दिया, तीन छोरी हैं अपने, ये के छोरियां तै घाट सैं? तू मन्नै लाग्गै या टेंशन ले रही है, अक छोरा नहीं होंदा। या टेंशन ना लिया कर, कोनी जरूरत आपां नै। क्यां तै, क्यां तै आंसू टपकावै है? जब नू कह दिया, कोई नहीं जरूरत है। यो नहीं तेरा, यो अपना ही छोरा होगा। देख, माँ नै मेरे म्ह अर जोगिंदर में कदे किमे फर्क समझ्या है? अर नुए मैं नू सोचूं हूँ, वो नित्य उसका जोगिंदर का छोरा कोनी, मेरा छोरा है। तू ये गलतफहमी क्यों पाल रही है? हाँ, ठीक हो जी आप। आगे कोनी करूँ, मैं छोटा हूँ। कोई बात नहीं, लोट जा तू, कर ले आराम, मैं आपे ही बना के पी लूंगा चा तो। सैनी, क्या कर रही है? किमे ना जी, अभी बर्तन साफ करे। बहुत काम करे तू, सारा दिन लगी रहे। इब के करूं, करना पड़े है काम तो। फिर भाभी के तो दिक्कत होगी, इब सारा काम मेरे ऊपर ही पड़ गया आके। भाभी के हो गया? अरे, न्याणा था पेट में। अच्छा। वो बेरा नी के दिक्कत सी हुई है। इब सफाई करवाई, फिर डॉक्टर ने नू बताया छोरी थी। अच्छा, ये तो बढ़िया बनी। कर भी के सके है। फिर या 6 महीने पहले हुई थी, नू बार बार सफाई करवाओगे तो उसका शरीर तो कोनी रह साबत है। तो इब कर के सके, म्हारे हाथ में थोड़ी है, वो के पेट में ही दिक्कत आ गई किमे। जे पहले म्हारे ती बता देंदी, म्हारे ती बताया कोनी, जे बता देंदी तो हम पहले डॉक्टर के लेके चले जांदे। कोई बात कोनी, बात तेरी फिर भी बड्डी बेबे है, थोड़ा ध्यान रखा कर उसका। ध्यान तो मैं रख लूंगी। अच्छा, मन्ने एक बात करनी थी। हाँ, बता। सांझ ने ना मेरी फ्रेंड की पार्टी है, उसमें चलेंगे? पार्टी में? भाभी की एक बार हालत तो देख ले तू, या कितनी कमजोर है, इसका ध्यान कौन रखा है फिर आप पार्टी में चल पड़ां तो? तो इसने देखण वास्ते तो माँ भी है, एक भाई साहब भी उरे ही है। अगर मैं पार्टी में चल जाऊंगी तो किमे घिस थोड़ी जागा। माँ का तो तने बेरा है सुभाव का, गरम सुभाव, किसा ध्यान रखे थी वा। उई लागे है तमने उसका गरम स्वभाव है, मेरा कोनी करा के माँ ने? और आगे में तीन छोरी हुई है, उनका कोनी करया? इसी बात कोनी, देख, सबकी नू होया करे, हाँ ले भाई मेरा पोता होगा। इब तीन पोतियां ना देख के हर एक सासू का माथा ठिनक्या करे, माँ की गलती कोनी। और रही बात करने कराण में, वा कमी कोनी लगाण दे किसी चीज की भी। और अगर जो मैं नहीं गई उसकी पार्टी में तो वा मुंह बनावेगी। ना, कोई दिक्कत कोनी, चाल पड़ांगे भी। मैं गाड़ी ले आऊँ, फिर चलांगे। ठीक से, ले आओ गाड़ी। और कपड़े भी ढंग के से ले आइयो, ठीक से? ठीक है, तू तैयार हो ले। हाँ। ठीक है अभी। ठीक। अरे राम राम सेठ जी। अरे राम राम भाई जीत। और? ठीक ठाक है, क्यूकर आणे होए? आगे सेठ, किमे पीसा धेला जरूरत थी। पीसा धेला जो यार, वो पहलड़े भी ना आई थी। एक बात सै सेठ, तन्ने के बेरा कोई नहीं, आपां टेम टू टेम हिसाब करां हां। अर इबकाल थोड़ा जीरी में थोड़ा फालतू खर्चा आ गया, पानी पूनी तारया है, ट्यूबवेलां गेल डीजल का खर्चा थोड़ा फालतू आ गया, तो पीसे की जरूरत सै। चल, पीसे तो दे दें तन्ने भाई, फिर फसल मेरे गेरनी पड़ेगी इबकै तन्ने सारी। फिर सारी ए गेरां सेठ, गेरदे कद कोनी। कई बार कतबाजी बरत जा तू, एक आधे शर्मा शर्मी में दूसरा के ले जा ट्रेली। वा तो सेठ जी, थोड़ी रिश्तेदारी की दाब आ गई थी। अच्छा। ज्यादा दो ट्राली गेरनी पड़ गई थी। भाई, अच्छी बात कोई ना। देख, आठ भीड़ में साधु मैं तेरी, सारा माल मेरा लिया करियो। ना, ले आवांगे, सारा ले आवांगे। ठीक है। इबकाल कोनी किसे की रिश्तेदारी की मानना। इसने भी कह दे, अनिल, न्यू बेरा ना परांत ले जा है। तू ले आया कर ना सेठ धोरे माल। भाई, सेठ नै मेरे ताईं कदे कही ए कोनी, मैं क्यूकर ल्याऊं बिना कहे? ले, यो तन्ने उलाहना दे है। कहूँ के, तू आंदा ही नहीं, कुआं पीसा धेली की आंट पड़दी हो तू आया करे। फिर ठीक सै, रुपये दे दिए, हम तेरे गेर देंगे। इसा काम कर लो, इसकी गेल्या तो मेरा पुराना लाड है, तू भी व्यवहार बणा मेरी गेल्या। बना ले भाई सेठ जी, आप बनाओगे तो हम भी बनावांगे। हाँ, वो तो व्यवहार बनाओगा जब तो आगां गाड़ी चलेगी। ठीक सै, जरूर देंगे इबकै। भाई, इबकै तू भी, अरे हाँ, जीत की भी, जीत जरूर ल्याणा भाई, इसकी भी फसल। हाँ, ना ले तू इसका ही करिए। ना, गेर दे भाई। हाँ, और सेठानी का हाथ की चा चू प्या दे फिर। चा के, ठंडा मंगवा दूं? देख ले, ठंडा मंगावै, सेठानी नै कायल नहीं कर सकदा। अरे सेठानी तो फिर भी ना ल्यावै, अपणा वो रामू रहा, वो ए बनावैगा और वो ए ल्यावैगा। चलो ठंडा पियो, गर्मी में आए हो बाहर, चा तो गर्म होवै ना है। ना भाई, हमने तो प्या दे चा, चाहे रामू का हाथ की प्या, चाहे सेठानी का हाथ की, क्यों नहीं ले? न्यू कर, गंडे का जूस पी ले तू। भाई, ठंडा मेरा सूट कोन्या करदा। अरे गंडे का जूस प्या देंगे फिर। ना, यू बर्फ आला सौदा हमने से, म्हारे तो चा ए सेट होगी। चा नै छोड़ो थम, नींबू पाणी बनवा दूं, वो बढ़िया रहेगा। बनवा ले, ले ले, पी, नींबू पाणी प्या दे। ठीक है। जी कर रहा था, नींबू पाणी बनवा ले। रामू। अंशी बेटा, ये लर्न कर ले, मैं एक बार भाई को पढ़ा दूँ, ठीक है? बताइयो बेटा एक बार यो। He said Raveena want to become a teacher. Nitin, खड़ा हो तू। किसने कहा तुझे इसके धोरै बैठण नै? हैं? उरै आ तू पहले। रजनी, क्यों मारै तू इसकै? तू इसका हाथ छोड़। तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे छोरे कै हाथ लगाण की? फिर मैं पढ़ाणे तो लाग रही हूँ इसती। चल इंगै, इंगै मत। मना कर दिया ना तुझे अक इसके धोरै नहीं बैठना, मनहूस है या। तेरे समझ में ना आंदी? के पूछण लाग रही हूँ? बस मैं पढ़ूं था। तो पढ़ै था, तू मेरे धोरै भी आ सकै था, अपणे बापू धोरै भी जा सकै था। या ज्यादा मास्टरनी लग रही है। तू काम लाग रही थी माँ, जद कोनी आया मैं तेरे धोरै। मैं काम लाग रही थी, या बेली बैठी है, घेर का काम करी आई तू। चल तू अंदर, तुझे तो मैं आके संभालूंगी। और तू, तेरे तै 20 बार कह रखा है, ये मनहूस हाथ ना मेरे छोरे कै ना लगाया कर, लेकिन तेरे समझ में नहीं आया करदी के बात? इतना करड़ा ना पकड़ै रजनी। और के करूं, आरती तारूं तेरी? छोड़ दे। जी में तो इसा आवै तेरे गिट्टी घोट कै ना तेरै मार दूं मैं। फिर मन्नै के करया? कसूर तो कोनी कुछ मेरा, मैं पढ़ाऊं ए तो थी। क्यां तै कसूर कोनी तेरा? तेरे तै मैंने प्यार तै भी समझा लिया, मेरे छोरे कै हाथ ना लगाया कर, मनहूस किते की। इन्हें पढ़ा ले ना, ये पढ़ी जोण सी, इन्हें पढ़ा ले। क्या कर रहा जोगिंदर? अरे यार, थोड़ी सब्जी लाई थी, ये पाली वो करूँ था। कित जा आया? मैं उड़ै गया था, मंडी में गया था, बनिया धोरै। अच्छा। क्यों, पीस्यां की जरूरत थी। अरे, मेरे साले तै बात करी है, थोड़े से पीस्यां की साथ देगा। एक प्लाट था वह है, वो प्लाट लेवांगे। प्लाट? ले फिर घणे पीस्यां की जरूरत है, तो सेठ नै कह दूंगा, जिसकी गाड़ी चला करूं, उस पै ल्याऊं के मैं? अरे, कायल पाण की कोनी जरूरत है, हो जाएगा प्रबंध। अर न्यू है, रोड पै लागै है, भाव बधेंगे सुथरे ढाल, अपणा बेच देंगे, कदे आंट पड़गी तो किमें। ना, या बात तो सही कहो भाई, बता दिए, कायल ना पाइए घणा, नहीं फिर मैं उसकी कह दूंगा, उस पै ले आऊंगा। ना, कोई आंट कोनी, चला लें काम। और सुण, यो तू सारे काम धंधे चक्करां में सा फंसा रहा, वो भाभी नै दिखा ल्या ना भाई, घणी बीमार हो रही है वो बेचारी। मैं तो पाणी पिया के आया, देखा उसकी हालत भाई ठीक कोनी थोड़ी। डॉक्टर डॉक्टर नै चेक करवाया मेरे यार? बीपी ए लो है मेरे यार, वो मैंने पूछा था तड़के, बीपी ए लो उसका। बीपी के वो उल्टम सुल्टा हो रही है, मैं तो पूछ के आया था, ना तो मेरे तै बतांदी। अरे भाई, एक बार देख, एक बार जाके भाभी नै, मन्नै थोड़ी ठीक कोनी लगदी वा, बीपी वापी शिकायत कोनी लगदी, और किमें समस्या पाओगे उसकै। अच्छा। हाँ, मन्नै तो पूछ भी जै इसी बात होंदी तो माँ आगे बतावै रे। वो मन्नै तो चार पांच बार पूछ ली, मन्नै तो माँ पै भी पूछ ली, ना माँ बतांदी, ना वा बतांदी। अर मैं तेरे बाळकां पै भी पूछी है, वा तन्नै बेरा है सभी। कोई ना ले, मैं पूछ के आऊँ भी। जा तू, स्कूटी तो मैं खड़ी कर दूंगा, एक बार तू जाके बेरा पाड़ भाभी का। चल ठीक है भी। ठीक सै। देखिए। रस, के बात है? किसी लोट री है? खड़ी हो। आसंग कोनी जी जमा ए। आसंग नै के रहा, खड़ी हो। देख, छोरी खातर हेलीकॉप्टर ले आया। के बात सै, बता। बेरा कोनी जी, मेरे पै तो खड़्या ही कोनी होया जांदा। माँ की भुखाई में किमें ये टोने टोटके तो नहीं करदी है तू? ना जी, मैं तो कुछ भी कोनी करती, आपने बेरा ही ना है, मैं तो कदे ज्योति भी कोनी लाया करती। बुखार ते रह नी, बीपी लो आज भी, इब भी है। कुआं हो जा है, कुआं ठीक हो जू। तू एक काम कर, वो जोगिंदर गाड़ी ले रहा है और उस गाड़ी में बैठ के चल लांगे। चल शहर में तन्ने दिखा के लाऊंगा। ना, माँ छोह में आवैगी, मैं कोनी जांदी। माँ, मैं कहूंगा तो माँ छोह में आ जाएगी, कौन छोह में आवे? चल खड़ी हो। दाऊ इलाज करवा के ले आऊंगा, मेरी मैडम का इंजन बंधवा के ले आऊंगा। आजा खड़ी हो। ले, लत्ता तो ठीक कर ली, गाल में गलवे लिकड़ेगी। ले बा जोगिंदर, गाड़ी की चाबी संभाल लिए, चाबी नै दाऊ सुथरे ढाल। दिखा लिया भाभी ने? भाभी ने दिखा लिया, लेकिन सब किमे आज तो भाई तेरा ही है, मैं चल लिया आज घर छोड़ के ना। क्या कर रहा है? न्यू क्यां तै बोला तू? घर छोड़ के? बेटा, किसी बात करण लाग रहा सै? कित जागा तू घर छोड़ के? अरे माँ, इतनी स्याणी क्यां तै बणे है तू? तने इसका बार बार अबॉर्शन करवाया, तने शर्म नहीं आई? माँ, क्या कहण लग रहा भाई? बेटा, माँ तो बस वो कह्या करे ना, मोह माया के चक्कर में पड़ जाया करे जी, वो आंधा हो जाया करे आदमी, बस पोते के चक्कर में। पर बेटा, घर छोड़ण की क्या जरूरत है? हो जाएगा पोता। बात सुन ले माँ, मैं डॉक्टर आगे दिखा के ले आया हूँ थी। डॉक्टर न्यू बोल्या कदे भी माँ नहीं बन सकती, बार बार दुआई धोखी है तने इसका है। आए माँ, तने जमा चाला कर दिया है तो। तने जमा शर्म नहीं आई माँ? माँ नहीं बन सकती। बेटा, डॉक्टर ने बेरा कोनी होगा, नुए कह दी होगी, इसा थोड़ी हो सके सै। मन्ने दो दो डॉक्टर आगे दिखाया है। हे भगवान, ये मैं के कर बैठी? बेटा, तू ठीक कह, या गलती मेरी ए सै। मैं इतनी पागल हो गई थी। हाय पोता, हाय पोता, न्यू सोचा करदी, एक तो सै, एक और हो जाएगा। पर मन्ने नू ना बेरा था अक मेरी बेटी के गैल यो जुल्म करण लाग रही सूं मैं। बेटा, तमने किते जाण की जरूरत कोनी, तम आड़े रहोगे। माँ, गलती तो मेरी भी है, जो मैंने जीजी गेल्या इसा बर्ताव करया। माना भगवान ने मुझे अगेती छोरा दे दिया, इसका मतलब न्यू थोड़ी कि मैं दीदी गेल्या इस तरह का बिहेव करूंगी। छोरी माता का रूप होया करे, अर हमने इसका ही अनादर करया। रजनी, जब तन्ने इन बातां बेरा तन्ने बताई कोनी, चाला कर दिया तन्ने भी। तू तो पढ़ी लिखी थी, माँ तो अनपढ़ सै। माफ कर दो स्याणा, गलती होगी म्हारे पर। और छोरा छोरी में आज के दिन के फर्क हो माँ, दोनों बराबर सै। बेटा, सब तै बड्डी गुनाहगार तो मैं सूं, हो सके तो मन्ने माफ कर दे बेटा। मन्ने इतना बड़ा जुल्म ना करना चाहिए था। एक लुगाई होके अर लुगाई के ऊपर अत्याचार करे। जेठ जी, माफ कर दो हमने, अर किते कोनी जाओ, थारे बिना यो घर सूना है बिल्कुल ही। माफी मांगनी है भाभी पे मांगो, भाई पे मांगण लाग रे। इसका तो खोट करे कर रखा है, इसकी तो कोख उजाड़ दी तमने, माँ कोनी बन सकती अगली। बेटी, आगे तै मैं कोई शिकायत का मौका ना दूं, और मेरी बेटी ने खूब बढ़िया डॉक्टर के मैं दिखा के ल्याऊंगी, सब कुछ होगा, कति ठीक ठाक रखूंगी मेरी बेटी ने, अर मेरी पोतियां ने भी कति छाती के लगा के रखूंगी। इसी बात कदे नहीं होगी अपने घर में। कोई बात नहीं माँ, हाथ नहीं जोड़ा। इब समझ में आगी तेरी भी उड़े बात सै। बेटी, कह्या करें नै, सांप लिकड़ जा लकीर पीटण तै के फायदा है? मैं तो वा गुनाहगार सूं, यो परमात्मा भी माफ ना करे मन्ने। माँ, तेरे आगे मन्ने कह कही थी, बेटी भी आ छोरे तै कम कोनी। अरे माँ, तन्ने के फर्क हो था बेटा बेटी में? ना बेटी, भगवान जरूर सुनेगा, इसी बात ना है। ना करे ऐसा। बस, तू तो तेरी जगह सही थी बेटी, पर सही कही है किसे ने, कोई ज्यादा दबा ना, तो उसने और दबाण की कोशिश करया करे। गार ने गा के ना कति तगार बनाण की कोशिश करया करे। अर बेटी, तू एक बार भी ना बोली ना, बस मेरी ज्यादा हिम्मत होगी तेरे ऊपर इतने जुल्म करण की। अर जो तू मन्ने एक बार भी बावड़ के जवाब दे देंदी, या मेरे बेटे ने बता देंदी, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। आए माँ, या के छोरा जाण की राजी कोनी है, बार बार में पेट पड़ाना, इसका के शान बात है कि इसका बस की बात है? हाँ बेटा। माँ, आज मैं अपनी गलती तै बहुत ज्यादा शर्मिंदा हूँ। अगर तम राजी हो तो मैं नितिन नै जीजी को गोद दे दूँ। सही कहा भाई, नितिन नै तम गोद ले ल्यो। अर ये छोरी मन्नै द्यो, मैं ब्याह मार आऊंगा। बता, इनमें आंखियां के फर्क हो सै? पेट में तामी आए माँ जमा चाला कर दिया तन्नै। जुल्फ तो देख ले तू। हाँ बेटा। के फर्क सै बता, छोरा ए सै यो अपणा। तीनों बेटियां नै, अर बेटे नै बराबर पढ़ावां लिखावांगे। अर बेटा, मालिक की दया तै खूब बढ़िया धूमधाम तै ब्याह करांगे। बस, जो गलती होगी वा तो बेटा उल्टी आवै कोनी। इब चाहे एक कस्सी गेरो अर चाहे 100 कस्सी गेरो तेरी माँ पै। कोई बात नहीं माँ, होगी जो होगी। और छोरी तो माँ आज के दिन मेडल ल्याण लाग रही है, इसे तो छोरे भी कोनी करते जिसा काम छोरी करके दिखा दे हैं। हाँ बेटा, बस। और फिर रजनी का भी दिल देख कितना बड़ा है, पाला पुला मन्नै बेटा देण लाग रही, इससे बड़ी खुशी और मेरे खातर के होगी? सही कहे बेटी। अर रजनी, आज के बाद तेरी बड़ी भाण समझ के, अर बेटी, अच्छी तरह देख के गौर करया करेगी इसकी, खाण पीण की, कमजोरी बहुत आगी इसमें, ठीक सै? चल जीजी।